नमस्कार, आप देख रहे हैं लोक दृष्टि न्यूज असम। अब रुख करते हैं शिलचर की एक धार्मिक खबर की, जहां परम आराध्या जगत जननी श्री श्री बड़मा की 133वीं जयंती श्रद्धा, भक्ति और उल्लास के साथ मनाई। शिलचर के सत्संग बिहार में शुक्रवार को परम आराध्या जगत जननी श्री श्री बड़मा की 133वीं जयंती विभिन्न धार्मिक, सांस्कृतिक और आध्यात्मिक कार्यक्रमों के साथ भव्य रूप से मनाई गई। कार्यक्रम की शुरुआत प्रातःकालीन सामूहिक प्रार्थना और विशेष प्रणाम से हुई। सुबह 8:50 पर श्री श्री बड़मा के शुभ जन्मक्षण की घोषणा की गई। इसके बाद सुबह 10:30 पर एकल संगीतांजलि और 11 बजे मातृ सम्मेलन का आयोजन हुआ, जिसमें बड़ी संख्या में श्रद्धालुओं ने भाग लिया। दोपहर में भंडारे के माध्यम से श्रद्धालुओं के बीच प्रसाद वितरित किया गया। दोपहर 1 बजे से 3 बजे तक आयोजित प्रश्नोत्तरी प्रतियोगिता में स्थानीय विद्यार्थियों और श्रद्धालुओं ने उत्साहपूर्वक हिस्सा लिया। शाम के समय विभिन्न सांस्कृतिक प्रस्तुतियां, प्रदर्शनी, नाम संकीर्तन और सत्संग का आयोजन किया गया। सामूहिक प्रार्थना के साथ पूरे कार्यक्रम का समापन हुआ। सत्संग बिहार के सचिव अनूप विश्वास ने कार्यक्रम की सफलता पर सभी श्रद्धालुओं और सहयोगियों का आभार व्यक्त किया। उन्होंने कहा कि ऐसे आध्यात्मिक आयोजन समाज में भक्ति, नैतिकता और आपसी सद्भाव को मजबूत करने की प्रेरणा देते हैं। शिलचर से रानू दत्ता की रिपोर्ट, लोक दृष्टि न्यूज असम। বিহারের পক্ষ থেকে শিলচর শহর এবং পার্শ্ববর্তী বিভিন্ন এলাকায় শ্রদ্ধেয় জনসাধারণকে আমরা শুভেচ্ছা এবং অভিনন্দন জানাই। আজকে শিলচর সৎসঙ্গ বিহারে পরমারাধ্যা জগৎজননী শ্রী শ্রী বড়মার শুভ 133তম জন্ম দিবস উৎসব মহাসমারোহে পালিত হচ্ছে। আজকে ভোরবেলা উৎসবের কর্মসূচি, তারপরে 7:34 ততকালে প্রার্থনার মাধ্যমে, পরবর্তীতে 8:50 শ্রী শ্রী বড়মার শুভ জন্ম সময় ঘোষণা করা হয়েছে। এরপর সংগীতাঞ্জলি হয়েছে। 10:30 থেকে 10:30 শ্রী শ্রী ঠাকুর, শ্রী শ্রী বড়মা এবং শ্রী শ্রী বড়দার ভোগরাগের আয়োজন আছে। 11টা থেকে মাতৃ সম্মেলন আরম্ভ হয়েছে এবং সেটা বর্তমানে চলছে। ভান্ডারায় প্রসাদ বিতরণ আরম্ভ হবে 12টা থেকে। 1টা থেকে একটি কুইজ প্রতিযোগিতা বা তাৎক্ষণিক, এবারে সেটি আয়োজিত হবে তাৎক্ষণিক বক্তৃতা প্রতিযোগিতা। মায়েরা মূলত অংশগ্রহণ করবেন। শ্রী শ্রী বড়মার জীবন এবং শ্রী শ্রী ঠাকুরের নারী নীতি গ্রন্থের উপর তাৎক্ষণিক বক্তৃতা প্রতিযোগিতার ফরম্যাটে আয়োজিত হবে এখানে, এবং মায়েরা অংশগ্রহণ করবেন। বিভিন্ন সাংস্কৃতিক অনুষ্ঠানের আয়োজন রয়েছে। পরবর্তীতে সন্ধ্যায় সমবেত প্রার্থনার পর শ্রী ঠাকুরের নাম আয়োজন থাকবে। শিলচর শহরের আপামর জনসাধারণ উৎসবে যোগদান করবেন বলে আমরা আশা করি। আমরা সবাইকে আমন্ত্রণ জানাচ্ছি উৎসব অনুষ্ঠানে যোগদান করে নিজের আনন্দ নেবেন এবং উৎসবের আনন্দে ভাগ দেওয়া হবে। জয় গুরু।